काय बाबा आमका खूप त्रास जाता उदका गितका सगळी सामकी इतली वर्षी की धुईना काय ना आठवडे एक फाटी येत धुपा आणि मजा घेतलं येईना आणि वास मारताय आमच्या बसून जाईना आम्ही घराकडेच आणि याडून उदं हाडून आम्ही धुईताय आणि आम्ही बसताय एक म्युन्सिपाल्टी आठवडे एक फाटी येत इथले आणि याच्या नंतर येईना आमकां सांगेल ते मी आठवडे 2 फाटी दिता मग 2 फाटी ना आता पावसा भशेन राहा म्हणून सांगेला मागीर सुट्टी करता म्हणून सांगेल ते आणि मागीर म्हणटा केन्ना करप हे पळय ते वर्षी ते वासान कस्टमर येईना आमकां त्रास जाता आम्ही काय म्हारग नुस्ती इतका म्हणले न्हू आणि आम्ही जाता म्युन्सिपाल्टी आमकां घेवन आमकां पगार दिता पुरो ते आमी हाडून घालता इतको रेडी आसा तुझं काय ते बोलले पत्रिका फाल्यां हांव काय मिटिंगेक गेलें ना पयलीं हांवें पत्रिका आमगे हें करता पावसाच्या फुगान सामकी आमकां रेनकोट घालून बसपा पडटा अजून पत्रिका अजून घायली ना तेणी गेल्या सगळ्या वस्तान म्हणून जाणलेले गोवा धाडल्यान ते रावला हाडून एक पयली आनी गोवा मिटींग एक सांगून जाय न्हू उलोवन जाय न्हू सगळ्यांनी गेल्या सगळ्यांनी वचपाचें जेन्ना रावपाचें